इन्हें तो के माराने जो पूरो बंदोबस्त कयो हो और भाग भला थी जो मां अची वियुसि न त मूंखे तुंहिंजो लाश बि हथ कोन अचे हा अदा इतफाक भी थी सके रोज रोज असां सां इहो इतफाक छो थो थिए इन चक्कर में खानू बि त अचे न अदा खानू ये नथो करे सके बस हाणे बस वधीक सफ़ाई पेश न कर अच हाणे त अचर जो शक अञा बि वधी वियो आहे इहा ख़बर नथी पए त मज्जू ऐं जब्बार खे इहा ख़बर कीअं पई ही पक सां सादिक जा कम हूंदा इन जो हाणे बंदोबस्त करणो